नमस्कार, का हाल बा भाई लोग हैं? स्वागत बा देसीला चैनल पे। आजकल केहू से चर्चा शुरू करब मोनालिसा के बारे में तो लोग सीधा महाकुंभ वाली मोनालिसा के चर्चा शुरू कर देता। लेकिन बउआ लोग, इ नईकी मोनालिसा से पहले पुरनकी मोनालिसा के समाचार तक जान ला लोग। भोजपुरी के सबसे हॉट और चटपटी हीरोइन मोनालिसा, आज बात करब उन्हीं के बारे में। वीडियो में आज राज खोलल जाई भोजपुरी सिनेमा के क्वीन रह चुकली मोनालिसा के लव लाइफ, करियर, शादी और फिल्म के टोटल राज। और शुरुआत करत बानी एकदम मसालादार गॉसिप से। सुने में आइल बा कि 41 साल के मोनालिसा शादी के 7 साल बाद बेबी प्लान करत बाड़ी। का एमे सच का बा का झूठ? चला गोता लगावल जाए इस चटपटी कहानी में। सबसे पहले बात कही जाओ मोनालिसा के लव लाइफ के। भोजपुरी इंडस्ट्री में इनका असली नाम अंतरा विश्वास बा, लेकिन इनके दिल के धड़कन के चर्चा कुछ कम ना होखेला। शादी से पहले इनका नाम कई गो हीरो लोग के साथ जुड़ल, खासकर भोजपुरी के सुपर स्टार। एगो हीरो के साथ। एहमे से एक नाम बा जौन इंडस्ट्री में हल्ला मचौले बा, लेकिन हम बताएं कि ना, कहे कि मोनालिसा इ मामला में चुप्पी साध ले रहली। फिर शादी के बाद अफेयर के अफवाह उड़ल। कहल जाला कि इनकर दुल्हा विक्रांत सिंह राजपूत के सामने एगो बड़ा संकट आ गई रहे कि मोनालिसा जी के नाम शादी के बाद भी दूसर एगो हीरो के साथ जुड़ल रहे। लेकिन विक्रांत भाई ताल ठोक के अपन मेहरारू के सपोर्ट कैलन, बोले रहलन कि हमार जोड़ी एकदम पक्का बा। ये सब के बीच मोनालिसा के फैन बोलेला कि भौजी के स्टाइल तो अलग बा हो। अब बात कही जाओ इनकर करियर के। मोनालिसा फिल्म में आग लगावे वाला एक्टर बाड़ी। इनका डांस, इनका एक्सप्रेशन और इनका बोल्ड सीन देख के लोग पागल हो जाला। आओ कभी हवेली पे गाना पे मोनालिसा इंस्टा खातिर जौन ठुमका लगौले बाड़ी वो तो वायरल हो गइल बा हो। मोनालिसा के नाच देख के लोग के होश उड़ गइल बा। लेकिन मेन खबर तो ई बा कि मोनालिसा की डांस एगो सिग्नल रहे। सिग्नल ई बात के कि मोनालिसा भोजपुरी सिनेमा में आवे खातिर तैयार बाड़ी। लेकिन कुछ लोग कहेला कि मोनालिसा भौजी फिल्म में कम बैक ना करिए, काहे कि वो टीवी के रानी बन गई बाड़ी। स्मार्ट जोड़ी जैसन रियलिटी शो में इनका दुल्हनिया वाला लुक वायरल हो गइल बा। हर एपिसोड में इनका स्टाइल लोग के दीवाना बना देला। कहल जाला कि पहले सिनेमा, ओकर बाद टीवी और अब सोशल मीडिया से मोनालिसा के इतना कमाई होता कि अब उनके कौनो काम करे के जरूरत नहीं के। कहे के मतलब बा कि मोनालिसा माल बाड़ी। जहां तक रिलेशनशिप वाला मैटर बा, तब मोनालिसा साल 2017 में विक्रांत सिंह राजपूत से शादी कर ले रही। लेकिन ई जोड़ी के कहानी में ट्विस्ट तब आ गई जब स्मार्ट जोड़ी शो में दोनों फिर से शादी कर लेलस। आजो मोनालिसा के शादी के फोटो वायरल हो जाला। जे फोटो देखेला वो कहेला कि जोड़ी तो 7 जन्म वाला जोड़ी है। लेकिन शादी के बादो अफवाह कहाँ पीछा छोड़ेले। तब मोनालिसा के लेके अफवाह के बाजार हमेशा गरम रहेला। केहू कहेला कि मोनालिसा के लव अफेयर चल रहा बा, तब केहू बोलेला कि विक्रांत भाई सब संभाल लिहन। सच्चाई का बा ई तब मोनालिसा जानेली। लेकिन यह जोड़ी के केमिस्ट्री देख के फैन लोग बोलेला लवली जोड़ी नंबर 1। फिल्म के बात कही जाओ तो मोनालिसा भोजपुरी के सुपर स्टार रहली। इनके हर फिल्म में बोल्डनेस और डांस के तड़का रहेला। लेकिन अब खबर ई बा कि बड़का पर्दा से मोनालिसा के मन भर गइल बा। अब टीवी और सोशल मीडिया पर उनकर फोकस बा। 41 साल की उम्र में मोनालिसा सपना देखे शुरू कैले बाड़ी कि वो अपना बच्चा के गोदी में खिलईहन। हाँ, प्लानिंग करत बाड़ी मोनालिसा, वो शादी के 7 साल बाद। फैन के बीच चर्चा बा कि मोनालिसा मम्मी बन के नया रोल प्ले करी है। अब फिल्म में कम बैक के सवाल पे वो चुप्पी साध ले बाड़ी, मतलब सस्पेंस बरकरार बा। तो बस ई रहे मोनालिसा के मसालादार कहानी। लव, ड्रामा, शादी, करियर और मसाला से भरपूर। अपन राय कमेंट में जरूर बताएं। का लगता कि मोनालिसा की जिंदगी में अगला ट्विस्ट का हुई? वीडियो पसंद आई तो लाइक करी, शेयर करी और देसीला चैनल के सब्सक्राइब जरूर करी। फिर मिलब अगला मसालेदार खबर के साथ। तब तक के लिए जय भोजपुरी, जय मस्ती, जय देसीला।